वेल्कम् टु मै दहन स्तुति विश्वेश्वराय नरका नरकार्णवातारणाय करुणामृता शशिशेखराधारणाय कर्पूरकान्ति धवलाय जटाधराय दहनाय नमः शिवाय गौरीप्रिया ರಜನೀಶಕರ ಕಾಳಕಾಂಥ ಕಾಳಂತಕಾ ಭುಜಗಾದೀಪ ಕಂಕಣಾ ಗಂಗಾಧರ ಗಜರಾಜಿಮರ್ದನಾದುಕನ ನಮ ಶಿವಾ ಭ ಪ್ರಿಯ ಬವರೋ ಗಭಾಪ उग्राय दुःका भवसागरातारणाय ज्योतिर्मयाय गुणनामा सुत्रकाराय सु, सु, दारिद्रदुका दहनाय नमः शिवाय चर्माम्बराय शिवभस्मविरेपनाय पालेक्षणाय मणिकुण्डलामण्डिताय मञ्जीरपादायुगलाय जटाधराय दारिद्रदुःखा दहनाय नमः शिवाय पञ्चनाय फणिराजविभूषणाय हेमांशुकाय भुवनत्रेय मण्डिताय आनन्दभूमि वरदाय तमोपमाय दारिद्रदुःका दहनाय नमः शिवाय दारिद्रदुक नमः शिवाय पञ्चनाय फणिराजविभूषणाय एमांशुकाय मण्डिताय आनन्दभूमि वरदाय तमो तमोमयाय दरिद्रदुकदहनाय नमः शिवाय भानुप्रियाय भवसागरा तरणाय कालान्तकाय पूजिताय नेत्रत्रयाय शुभलक्षणालक्षिताय दरिद्रदुकादहनाय नमः शिवाय रामप्रियाय रघुनाथवरप्रदाय नामप्रियाय नरकारवर्णा तरणाय ಪುಣ್ಯು ಪುಣ್ಯಾರಿತ ಸೂರರ್ಚಿ ದರಿದ್ರದೂಕ ನಮ ಶಿವಾಯ. ಶಿವಾಮಪ್ರಿಯ ರಘುನಾಥವರ ಪ್ರಯ ನಾಮಿಯರಕ ನರಕಾತ ಪುಣ್ಯು ಪುಣ್ಯಾ ಭರಿತ ಸೂರರ್ಚಿ ದರಿದ್ರದೂಕ नमः शिवाय मुक्तेश्वराय फलदाय गणेश्वराय गीतप्रियाय वृषभेश्वरा वाहणाय माताङ्गचरमावासनाय महेश्वराय दरिद्रदुकादहनाय नमः शिवाय विश्वेश्वराय नरकार्णवातारणाय కరుణామృతాయ శశిశేఖరా ధారణాయ కర్పూర కాంతి ధమలాయ జటాధరాయ దారిద్ర దహనాయ నమ నమ శివాయ నమ దీనిని నిత్యం పఠించడం వల్ల విని దారిద్రము ఆర్థిక బాధలు అన్నీ తొలగిపోతాయి ముమ్మాటికి నిజం